लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान लला की जय। श्रीमद् गोस्वामी श्री तुलसीदास की जय। सकल संत समाज की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। साधु संत के चरण लगों, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीता राम। दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। अब प्रभु कृपा करहु यहि भांति, सब तजि भजन करौं दिन राति। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। थोड़ा मैं इतना बढ़ा दिया, वो कम हो गया। राम तोर चरण बार बार मोर प्रणाम हे, राम तोर चरण, राम तोर चरण बार बार मोर प्रणाम हे। परिहरि रघुबीर बिरह, राव गए सुरधाम। लखन सिया रामचंद्र की जय। परम पावन धाम ग्राम कुर्रा के समस्त माता पिता, सियान सुजान विद्वान, छोटे बड़े लइका जवान सियान, गांव के जम्मो डीह डोंगर देवी देवता, विप्रजन गुरुजन आचार्यगण, राम कथा आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, संचालक महोदय, माइक ऑपरेटर, कौशल्या भोजनालय के जम्मो जिम्मेदार भक्तजन, समस्त मातृशक्ति, स्थानीय मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, तीर तखार, दूर दराज, अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी और संयोजक आदरणीय सम्मानीय परम श्रद्धेय हमर विजय भैया, विजय पाटेश्वर जी, बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद आप ला। आपके माध्यम से बहुत मंच, बड़े बड़े व्यास गद्दी मिलथे, संत समाज के दर्शन मिलथे। सतत भगवान आप ला स्वच्छ और स्वच्छ जिंदगी प्रदान करे, बहुत लंबा उम्र प्रदान करे और भक्तिमय रास्ता में दिन दूनी रात चौगुनी भगवान आप ला अग्रसर रखे। अउ जतका नाम मैं बोले हूँ, जतका झन के बारे में बोले हूँ, आप सबके श्री चरण कमल में चंचल मानस परिवार टोनाटार के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। नमन भजन ल हृदय से स्वीकार करहू, संगे संग आशीर्वाद प्रदान करहू। प्रथम बार ग्राम कुर्रा में हमर मन के आना होय हे। जरूर कोनो जन्म में अच्छा कर्म करे रहेन, तब तुंहर दर्शन पावत हन। अउ जरूर भगवान के कृपा होय हे, तब तुंहर दर्शन पावत हन। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, बिनु हरि कृपा मिले नहीं संता। जतका कथा श्रवण करे बर बैठे हो, ते मन संत समाज हो। रात तो 11:30 बज गे। दिन मान ल भगवान ह काम करे बर बनाए हे, रथिया कन ल आराम करे बर बनाए हे। अइसे सियान मन बोले हे, अउ ओकरे बोले बोले शब्द म महूँ एकाक कनी अपनो तरफ ले जोड़ के बोलथौं। नाम के नाम हो जाए, काम के काम हो जाए, राम के राम हो जाए, अउ एकाक घंटा आराम के आराम हो जाए। लखन श्री रामचंद्र की जय। काम करते रहो राम रटते रहो, काम करते रहो राम रटते रहो। काम करते रहो राम रटते रहो, काम करते रहो राम रटते रहो। उद्यम सहित राम गुण गावा। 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 तात राम अधिक सुख पावा। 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 करते रहो राम रटते रहो। काम करते रहो राम रटते रहो। काम करते रहो राम रटते रहो। काम करते रहो राम रटते रहो। एक हाथ काम में रहना चाहिए, एक हाथ राम में रहना चाहिए। काबर कमाथन तो आदमी कमाथे काबर? खाए बर। अउ काबर खाथे? जिए बर। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ककरो ककरो बारे में सुने ल मिलथे, मन जिए खाए ल गे, जिए खाए ल गे। ककरो बारे में सुनथन, कमाए खाए ल गे। हो गे। तो जिए खाए ल गे, तेन कोन जाथे? दुकाल परिस तब गे। उही डहर जियत खात बड़े। कमाए खाए ल गे ते मन ह। हाँ, त सकेलत घलो हे मन ह। कमावत घलो हे, खात घलो हे, अउ सकेल सकेल के लानत घलो हे। हर शब्द के अलग अर्थ हे, सियान गौर करना बहुत आवश्यक हे। भई तरिया कतका गड्ढा हे, त धंसे लागही। कई झन तरिया पार ले खड़े खड़े कहिथे, "कतेक गड्ढा होही भाई?" हाँ, त धंस न जी। तहूँ खड़े हस, महूँ खड़े हंव। अउ तहूँ अनगइहां, महूँ अनगइहां। अउ तैं मोर करा पूछत, "तरिया कतेक गड्ढा होही?" त धंस, तरिया म धंसे लागही। गांव कइसने हे? हाँ, त उहाँ बसे लागही। अउ सोना कइसने हे? त ओला घसे लागही। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, शंकर भगवान कथा किहिस त एके झन तो रिहिस पार्वती हे, इहाँ कतका झन हव, ओ तो 100 गुना जादा हव। सुनत हो तेकर फल ल तुमन पाहू, सुनावत हन तेकर फल ल हमन पाबो। तुंहर म के बांटा हमन नइ ले सकन, हमर म के बांटा। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। अपन करनी आपके, महतारी के ना बाप के। पाप करबे नरक भुगतबे, पुन करबे सुख पाबे। पाबे। मन चंचल तैं बमरी बोंके, आमा कहाँ ले पाबे। बमरी बोंबे तो कांटा पाबे, अमली बोबे त लाटा पाबे, गहूं बोबे त आटा पाबे, जुर मिल के बूता करबे त बराबर बराबर बांटा पाबे, चश्मा लगा के टेस मारबे, चुकता एक दिन घाटा खाबे, अउ कतेक लमाबे। रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड। सियान मन कथे अयोध्या कांड घलो ठीक हे, लेकिन ए कांड ले एक ठन अउ नाम धरत हन हमन बाबू, काय कांड हे? ते जिद कांड हे। मंथरा जिद पकड़िस, राम ल 14 साल बनवास निकालहूं। रानी कैकेयी जिद पकड़िस, होत बिहने राम ल जंगल जाय बर लागही। राजा दशरथ जिद पकड़िस, राम बिना मैं जियेच नइ सकंव। ए दे प्राण छूट गे बपुरा के। छह बार राम किहिस, छह बार राम किहिस, लेकिन राम के दर्शन नइ पाइस। सातवां दिन में राजा दशरथ के मृत्यु होय। तीन दिन निर्जला चलिस राम लक्ष्मण सीता, चौथइया दिन श्रृंगवेरपुर, पांचवा दिन गंगा के ओ पार, छठवां दिन सुमंत मंत्री, सातवां दिन राजा दशरथ के विदा हो गे दुनिया से, संसार सागर से। अउ साते दिन म का, सात दिन म राजा दशरथ के मृत्यु होय, त ओकरे भर होय। दुनिया म जतका जीव हे, मानव प्राणी हे, हे ना, जीव ल छोड़, मनुष्य के जन्म साते दिन के अंदर होथे अउ मरण साते दिन के अंदर होथे। मंगल नहीं ते बुधवार के, बृहस्पत नहीं ते शुक्रवार के, शनिचर नहीं तो इतवार के, अउ इतवार नहीं तो सोमवार के। आथे तेन ह जाथे, बरथे तेन ह बुताथे, फरथे तेन ह झरथे, अउ जीथे तेने ह मरथे। पृथ्वी पर जिसने जन्म लिया, वह अवश्य एक दिन मरता है। जो जलता है वह बुझता है, जो फलता है वह झरता है। मानो तो क्या इंद्रादिक भी सर्वदा न रहने पाते हैं। कर्मानुसार 84 में सब प्राणी आते जाते हैं। एक तो आदमी मरे के राम नहीं कह सके, अगर राम कहि डरथे तो राम के दर्शन नहीं हो सके। सग बाप राजा दशरथ छह बार राम कहे, राम राम कही राम कही, तीन बार हो गए। राम राम कही राम राम, राम कही राम कही, राम राम कही राम राम। राव गए सुरधाम राम। पर हरि रघुबीर राव गए सुरधाम राम। फेरा। चरण तेरा, चरण तेरा, चरण तेरा, मेरा मेला पीछे छूटा राही, चरण तेरा। मेरा मेला पीछे छूटा राही, चरण तेरा। मेरा मेला पीछे छूटा राही, चरण तेरा। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। हर समझदार इस दुनिया में हर चंद ध्यान में लाता है। लेकिन मरने के ठीक समय मुख से न राम कह पाता है। जियत भर राम कहने वाला ह मरे के बेर राम नहीं कह सके, अउ जेन कभू राम नहीं कहे रहे, तेन मरे के बेर राम कहि जाथे। ये तो विचित्र बात है। खरदूषण तीसरा 14,000 सैनिक सहित मरे के बेर राम कहि डरिस। जेमन कभू राम ल जानत नहीं रहिन, सुने रहिसे राम के बारे में, त ओला आँखी म देखे नहीं रहिसे, तेन मन मरे के बेर राम कहि डरिन। अउ राम कहिस अउ भवसागर ले पार हो गे। चौपाई अक्सर सुनथन, जाकर नाम सुनत, हाँ, जासु नाम सुमरत एक बारा, उतरहि नर भव सिंधु अपारा। जेकर नाम के सुमरन करे से, मात्र एक बार सुमरन करे से जीव ह भवसागर ले पार हो जाथे। त एक बार ठीक है, कतका बेर के एक बार हरे, एला गौर नहीं करे दुनिया, बस चौपाई बोलना है, बोलना है, बोलना है। जासु नाम सुमरत एक बार, मंच में तो कई बार सुमरन कर डरथन गा, फिर गांव के नरवा म पूरा आथे त नहाके नहीं सकन। वो पूरा ल देखथन तहन लहुर जथन, हैं? तो कतका बेर के एक बार ह पार करही तोला, तो अंतिम समय में जेन एक बार मुंह ले राम नाम निकलही, तेन ह पार करही। हर समझदार इस दुनिया में हर चंद ध्यान में लाता है, लेकिन मरने के ठीक समय मुख से न राम कह पाता है। राजा दशरथ छह बार राम किहिस, लेकिन छह बार राम के बाद भी राम के दर्शन नहीं पाइस। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो तो मर जाती है। मछरी ह पानी म रहिथे, पानी म जीथे अउ पानी म रहिके पानी ल पीथे। अउ पानी से अलग निकाल देबे, पानी हे तो जिनगानी हे, पानी नहीं हे, हाँ तो परेशानी हे, 1 घंटे बाद खतम कहानी हे। सज्जनों, ओसने राजा दशरथ मांगे रिहिस, मैं जियंव ते तोर बर प्रभु, अउ मरंव ते तोर बर। जियंव ते तोर बर, मरंव ते तोर बर। जियत भर राजा दशरथ चारों बेटा के बाल लीला देखे हे, मुखारबिंद के दर्शन करे हे अउ राम के विरह में प्राण ल त्यागे हे। तो जिये के सुख ल घलो उही पाए हे अउ मरे के सुख ल घलो उही पाए हे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ अच्छा, राम नाम हो काबर नहीं ले सकय आदमी ह मरे के बेरा में? तो चउल बइठार रथे कटकट ले, दही तुलसा पियाथे ते मन बताथे, अउ तो दही तुलसा पियाए लगे रहेन गा, तो चउल बइठार दिस चमचम ले, तो कइसे पियाए? करछुल के ढेंठा मुसेलेन। करछुल के ढेंठा मुसेलेन, तो लटपट का तो बोल पियाएन। तो वो घड़ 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 दे में सुतेम करके डारथे, टोंटा ल सारथे, ए ढले से ठूस ठूस मारथे, तब घुटकथे। ठीक है, तो राम कहि डरही, नहीं कह सके। अउ बताथे मरे के पारी में 52 बिछी झार ह जनाथे, एके ठन बिछी हे माथे त मुंह डाले गेजरा फेंक देथे। गोरा नार आदमी करिया जाथे बिछी के जहर में, सांप के जहर में नहीं करिया जाथे। घाम म खड़ा कर देना जहर वाला छोड़, घाम म खड़ा कर दे, 1 घंटा बाद वो ललिया जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। त आज राजा दशरथ ओसने मांगे रिहिसे, भगवान कर मांगे रिहिसे, मनि बिनु फनि जिमि जल बिनु मीना। मनी बिना मनिहार नहीं जिए प्रभु, अउ पानी बिना मछरी नहीं जिए, ओसने महूँ तोर बिना झन जियंव। जइसने मांगे रिहिसे, ओसने ओला एदे मिले। सा ग रे ग सा, सा ग रे ग सा, ग रे प ग रे। सा ग रे ग सा, सा ग रे ग सा, ग रे प ग रे। रे म प म ध, सा म ध प, नी रे ग प म, रे म ग सा ग रे, नी रे सा, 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 सा। हे राम जी, तोरे अधीना। हे राम जी, तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। तोरे अधीना। हे राम जी, तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। प्रभु मछरी जिए नहीं जइसे पानी बिना, वइसे महूँ झन जियंव तोरे बिना। बस तोरे अधीना। राम जी, तोरे अधीना। प्रभु मछरी जिए नहीं जइसे पानी बिना, वइसे महूँ झन जियंव तोरे बिना। बस तोरे अधीना। हे राम जी, तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। मोरे जीवन हा तोरे अधीना। जइसने मांगे वइसने ओला मिले हे। अउ राम के वियोग में जब प्राण ल त्यागिस, राजा दशरथ के प्रेम संसार के सामने प्रकट हो गे। बेटा बर मया कइसना होना चाहिए, तो बेटा बर मया राजा दशरथ जइसे होना चाहिए। अउ तुलसीदास जी महाराज वंदना करिस राजा दशरथ के, वंदना खंड बाल कांड में यही बात ल लिखे, बंदउँ अवध भुआल सत्य प्रेम जिन राम पद। सत्य प्रेम, कोई स्वार्थ नहीं रहिथे ओकर प्रेम में। तोर हमर प्रेम में स्वार्थ रहिथे, स्वार्थ ही स्वार्थ रहिथे। लेकिन राम ह केवल प्रेम ल पसंद करथे, निस्वार्थ प्रेम ल पसंद करथे। निस छल जे मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। मन क्रम बचन कपट तजी, भजन करही निष्काम। हमन निष्काम भजन नहीं करन, निस्वार्थ भजन नहीं करन। पहिली पैसे ल पूछथन, सम्मान राशि कितना है, अउ परता परही तब। खैर, विजय भैया बैठे, आज तक जानथे हो, जतका संयोजक हे सब जानथे, मैं आज तक पैसा के बात कहीं नहीं करेंव। लखन श्री रामचंद्र की जय। कहीं पैसा के बात नहीं करेंव, प्रेम हे, प्रेम हे, तहाँ पैसे पैसे हे। लखन श्री रामचंद्र की जय। वो जेन प्रेम होना चाहिए ना, वो प्रेम हर में तहाँ दरार आ जाथे, बीच में पैसा आ जाथे। सज्जनों, आज निस्वार्थ प्रेम भगवान राम ह पसंद करथे, राजा दशरथ के निश्छल प्रेम। अच्छा, अउ काबर आदमी राम नाम नहीं ले सके मरे के पारी म? तो जतका करम करे रहिथे तेन ह दिखथे कि ओतके बेरा। हाँ, काकर छानही के, काकर बारी बखरी के, कोहड़ा ला, मखना ला, रखिया ला टोरे हे अउ चुमड़ी म जोरे हे अउ पीठ म लाद के कति डहर ले निकले हे। ये सब ह दिखथे कि मरे के पारी म। राजा दशरथ ल घलो अंतिम समय में वो सरवन कुमार, अंधरी अंधरा, उही मन दिखे हे। छत्तीसगढ़ी म कहावत जुरे, करनी दिखय मरनी के बेर, अउ झांपी दिखय पठौनी के बेर। करे जइसे करनी आँखी में झुलही तो, कतेकन हे भरती ढांपे रुक्मणी हो। करी जइसे करनी ढांपे रुक्मणी हो। कतेकन हे भरती ढांपे रुक्मणी हो। करी जइसे करनी आँखी म झुलही तो, कतेकन हे भरती झांकी म खुलही तो। करी जइसे करनी आँखी म झुलही तो, कतेकन हे भरती झांकी म खुलही तो। ओमा का का भराए गा, कतका सेंकाए खराए गा। ओमा का का भराए गा, ओ कतका सेंकाए खराए गा। ढकना बसला खोल। करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कतेकन हे भरती झांपी म खुलही तो। करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कतेकन हे भरती झांपी म खुलही तो। इतना सॉलिड सॉलिड हाना जोड़े हे, जेन हाना ल मैं गाना म जोड़ जोड़ के गाथंव। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। लेकिन मोर बहुत अकन गाना म हे हाना मन। करनी दिखे मरनी के बेर, झांपी दिखे पठौनी के बेर। सज्जनों, राजा दशरथ हे तेन ह रानी कौशल्या करा श्रवण कुमार अउ अंधरी अंधरा के कथा ल कहत कहत दुनिया से विदा हो गे। रानी कैकेयी जेन वरदान मांगिस, वो वरदान मांगिस तेने ह काय, त उही ह तो बिछी के झार हे। अउ अंधरी अंधरा के जेन श्राप हे तेन ह सांप के जहर हे। ये सांप के जहर हे अउ बिछी के झार घलो लग गे, हे ना? हाँ, तो आदमी के बचना मुश्किल हे। सज्जनों, दशरथ मारे श्रवण मरे, अंधी अंधा मरे संदेश। दशरथ मारे श्रवण मरे, अंधी अंधा मरे संदेश। मारने वाला दशरथ तब मरे, जब लखन सिया राम गए परदेस। लखन सिया रामचंद्र की जय। तनु परिहरि रघुबीर बिरह, राम के वियोग में राजा दशरथ प्राण ल त्याग दिस, शरीर इहें छूट गे अउ प्राण कहाँ चल दिस? राव गए सुरधाम, देवलोक में चल दिस। जेन देवलोक में वो जीते जिया जात रिहिसे, मरे के बाद फेर उहें चल दिस। अर्थात राजा दशरथ जी के मुक्ति नहीं होइस। अब छह बार राम काबर लिखाय हे? तो छह बार राम कहे हे, तेकर सेती छह बार लिखाय हे, एके लाइन में लिखाय हे। तो छह छह बार राम काबर कहिस होही? ते झन सियनहा बतइस, राजा दशरथ के प्राण छूटिस बेटा, तो ओतका बेर तीन झन रिहिस किथे ओमे। कुल गुरु वशिष्ठ जी, मंत्रीवर सुमंत जी, महारानी कौशल्या। तो तीनों झन ला आखिरी समय में किहिस किथे, गुरुदेव, अब देखे रहो भई अयोध्या ला, मैं चलत हूँ गुरुदेव, राम राम। दो बार हो गे। सुमंत, अंताजी रहिबे। राम राम। हो गे? हैं? कौशल्या, मैं जात हूँ, राम राम। हो गे छह बार। बड़ा अच्छा लगिस कौशल्या बतइस। अउ जतका बइठे तहू मन अंदाज लगा ला। ते कलेक्टर ल कहि ना, साहब राम राम, तो रामे राम निकलही ओकर मुंह ले। कमिश्नर साहब ल बोल, जिला के मालिक मन ल, साहब राम राम, तो रामेच राम कही, वो अरेस्ट नहीं करे। लखन सिया रामचंद्र की जय। वो शब्द ऐसे हैं। हाँ, राम राम, राम राम। राम नाम सत्य है, सबकी यही गत है। सज्जनों, जो नित सुखदायक सुख राशि, सुख सागर सुखप्रद सुखकर है, उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। देवलोक में चल दिस राजा दशरथ ह। शरीर कहाँ के? तो शरीर हे इहें के। माँ के अंश से मांस के निर्माण होथे, बाप के अंश से हड्डी के निर्माण होथे। माँ तो कोमल स्वभाव के होथे, तो ये चमड़ा कइसना रहिथे, ये कोमल रहिथे, अउ हड्डी हे, हाँ, तो बाप ह टाइट स्वभाव के रहिथे। बाप ह टाइट स्वभाव के होथे, हाँ, तो कड़ा ही रहिथे, हड्डी हे। अउ ताकत कामा रहिथे? तो ताकत मांस म नइ रहय, ताकत हाड़ा म रहिथे। लेकिन इही शरीर म एक ठन तत्व ल अइसे बनाए हे भगवान ह, जीभ ल, जेन जीभ म हाड़ेच नइ हे, कहाँ हाड़ा उड़ा हे, एकदम लुसलुस ले हे। अउ अभी बोले हंव मैं ह कि ताकत हाड़ा म रहिथे, अउ जीभ म हाड़ा नइ हे, त जीभ म कतका ताकत हे बिना हाड़ा के हावय तेकर म। ये इतना भयानक ताकत हे जीभ म, हाड़ा गोड़ा टोरवाए के ताकत हे। होगे, जतका आदमी ह झगरा झंझट होथे, कामा होथे, मुँहेच म तो होथे। देवाल मन निकल जथे, लाठी, तबल, तलवार निकल जथे, कुछ भी निकल जथे, ढेला कोहा चले धर लेथे। अउ जतका बेर रझारझ परे ल धरथे ना, तो ओतके बेर जीभ भीतरी म सुट ले खुसर जथे। ओ तीर मैं नहीं जाना भाई, ओ तीर मैं नहीं जाना। जीभ ल कहाँ एक लाठी परथे, ढेला कोहा म कहाँ परथे, कुछ नहीं परे। अउ जतका गाली गलौज करथे आदमी ह जीभ से, तो जीभ म भले हाड़ा नहीं हे, लेकिन जीभ म ताकत अतका हे कि हाड़ा गोड़ा टोरवाए के ताकत हे। जीभ के माध्यम से द्रौपदी बोले रिहिसे, अंधे का बेटा अंधा होता है। एक शब्द में महाभारत हो गे सियान, इही भारत। लखन श्री रामचंद्र की जय। जय। एकर सेती सियान मन किहिन कि शब्द संभाले बोलिए, शब्द के हाथ न पाँव, एक शब्द मलहम करे तो एक शब्द करे घाव। आज अंधरी अंधरा घलो श्रापे रिहिसे। मरत हवन राजा जइसे बेटा के दुख मा हो। मरत हवन राजा जइसे बेटा के दुख मा हो। मरत हवन राजा जइसे बेटा के दुख मा। एक दिन तहूँ प्राण देबे। एक दिन तहूँ प्राण देबे। एक दिन तहूँ प्राण देबे। बेटा के दुख मा। सरवन गिरगे, सरवन गिरगे मोरे राजा, सरवन गिरगे मोरे भैया, छाती मा लागे बाण, सरवन गिरगे। छाती मा लागे बाण, सरवन गिरगे। दशरथ राजा खेले रहिस हे शिकार हो। दशरथ राजा खेले रहिस हे शिकार हो। दशरथ राजा खेले रहिस हे शिकार। अंधरी अंधरा एक झन बेटा। अंधरी अंधरा एक झन बेटा। अंधरी अंधरा एक झन बेटा। सरवन गिरगे मोरे राजा, सरवन गिरगे मोरे भैया, छाती मा लागे बाण, सरवन गिरगे। छाती मा लागे बाण, सरवन गिरगे। छाती मा लागे बाण, सरवन गिरगे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो तस फल चाखा। सज्जनों, आज जियन मरन दशरथ फल पावा, ए दे नीचे चौपाई लिखा हे। जिये के सुख ल घलो उही पाए, बुढ़त काल में चारों बेटा ल चार वेद के तत्व के रूप में पाए। धरहु धीर होइहैं सुत चारी, त्रिभुवन विदित भगत भयहारी। 9000 साल राज करत राजा दशरथ जी ल व्यतीत हो गे रिहिसे, एक झन लोग लइका नइ रिहिसे गा। गुरु वशिष्ठ के मार्गदर्शन में श्रृंगी ऋषि ल बलवाए गिस, पुत्रेष्टि यज्ञ करवाए गिस, सरयू नदी के किनारे, फिर चार बेटा के किलकारी ओकर घर गूंजिस। 14 साल ले भगवान राम के बाल लीला देखे हे राजा दशरथ। राम बिना खावय नहीं, कौंरा ओकर उठय नहीं। भोजन करन बोल जब राजा, नहीं आवत तजि बाल समाजा। एक कौंरा खा ले राम, एक कौंरा खा ले बेटा, हाथ ल उतार देते, तहन मोर मन मार जातिस। ओकर बाद संगवारी मन करा खेलत रहिते। भाग दे भगवान राम, ते मोही भर ल बलाथस, मोर संगवारी मन ल नहीं बलावत कहिके। लखन, काबर? अपन टीम के मैं कप्तान होते ना, हेड ऑफ डिपार्टमेंट, ते मोही भर ल बलाथस। बल्कि होना तो ये चाहिए कि मैं अपन संगवारी मन ल खवाते, मैं भले झन खाते, त ते मोही भर ल बलाथस, नहीं खाऊं मैं। भाग दे। कौशल्या बोले, कौशल्या जब बोलन जाई, ठुमक ठुमक प्रभु चलेहु पराई, वो भाग जाए। माने कौशल्या बुलावे तब वो भाग जाए। इतना सुंदर बाल लीला करे हे भगवान राम। अब आज जियन मरन दशरथ फल पावा, अंड अनेक विमल जस छावा। अउ कितना सुंदर बात हे सज्जनों, आज तक रामचरित मानस में जतका पात्र हे, कोई भी पात्र के नाम के सामने स्वर्गीय शब्द नहीं लगे। कहाँ लगे? तुलसीदास जी महाराज कलयुगिया हे, जेन ह विक्रम संवत 1554 में जन्म ले हे, 1563 में जनेऊ संस्कार होए, 1583 में रत्नावली करा ओकर बिहाव होए, 1627 में याज्ञवल्क्य भरद्वाज के दर्शन करे, 1628 में राम लक्ष्मण के दर्शन करे हे, माता पार्वती के दर्शन करे हे तुलसीदास जी। एकरो नाव में स्वर्गीय शब्द नहीं लगे। कवि कुल शिरोमणि, प्रातः स्मरणीय गोस्वामी बाबा श्री गोस्वामी तुलसीदास जी, ऐसे सम्मान से नाम लिए जाते हैं। स्वर्गीय शब्द लगबे नहीं करे। हमर मा लगही गा। हाँ, जियत हन त निवासी, यामाकोनी निवासी, हमर सीताराम भाई हे। भूपेंद्र कुमार मंडावी कोइलारी निवासी, हमन ह टूनाटांड़ निवासी। त जियत रहिथे आदमी न तब निवासी, अउ प्राण छूट गे तहाँ ले स्वर्गवासी होगे। बिल्कुल शब्द भी बदल जथे, अउ ओ आदमी के ठिकाना घलो ह बदल जथे। पहिली इहें रहय, त अब कहाँ हे? नहीं, अब उहाँ रहिथे। अब जुन्ना घर चल दिस कहिथे। हाँ, जुन्ना घर चल दिस, ये नवा घर हे, ओह जुन्ना घर हे, जिहाँ के तिहाँ चल दिस, कहिथे ना। तो तीन लोक 14 भुवन में राजा दशरथ के नाम ह विख्यात हे। दसों दिशा में जेकर नाम के डंका बजय, दसों दिशा में जेकर रथ घूमय। राजा दशरथ जइसे राजा न भूतकाल म कोनो होय हे, न वर्तमान म कोनो हे, अउ न भविष्य म कोनो होवय। सज्जनों, सियान मन कोनो कोनो मन कहिथे, विजय भैया, पहिली के राजा मन ना माँ के पेट ले जनम ले, माँ के पेट ले होवय, अब के राजा मन ह पेटी ले होथे। पेटी ले, मतदान पेटी, अउ काय पेटी? दारू पेटी। ओकर बिना इलेक्शन नहीं होय गा। लखन श्री रामचंद्र की जय। एक जगह इलेक्शन के टाइम में वहाती गंडई पंडरिया तरफ नाकाबंदी हो रहा हे ना, तो हमरो गाड़ी रोको, रोको, लाइट जलाओ, अंदर की लाइट जलाए। अब पाछू डहर के साहब मन ह टार्च मार के देखिस, यदि तबला मन अउ पेटी मन दोनों ह बैग में भराए रहिथे। अब एकर साइज घलो ओतकेच बड़े। वो क्या है इसे कि, तो पाछू वाले मन कहिथे, "पेटी हे साहब।" पेटी हे साहब, अइसे कि गा सुरता नहीं भुलाय मोर। काहे की पेटी हे? बजाए की पेटी साहब। अरे हारमोनियम हे, बोलो नहीं यार। नहीं तो पेटी किहिस ना तो मन खुश हो गे, आज मुर्गा फंस गया यार, आज मुर्गा खाएंगे। लखन श्री रामचंद्र की जय। मंडली वाले हो? हाँ, मंडली वाले तो निकलो फिर। सियावर रामचंद्र की जय। पहिली के राजा मन माँ के पेट ले जनम ले, अब के मन ह पेटी ले जनम लेथे। सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, अंड अनेक विमल जस छावा, जियत राम विधु बदन निहारा। राम बिरह करि मरन संवारा। हा रघुनंदन प्राण प्रीत। हा रघुनंदन। बस गे। 12 बछर ले चित्रकूट मा, दंडक वन पंचवटी मा, दंडक वन पंचवटी मा, दंडक वन पंचवटी मा, दंडक वन पंचवटी मा। पर्ण कुटी जिहाँ डेरा डाले लक्ष्मण राम। जिहाँ डेरा डाले राम। राजा दशरथ के ललना, राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया। 14 बछर बन म निकल गे संग म सीता मैया। 14 बछर बन म निकल गे संग म सीता मैया। हरियर डोंगरी करिया बादर, हरियर डोंगरी करिया बादर, पाँख म अंजोर चतराथे, मोला सुरता तोरे आथे प्रभु, मोला सुरता तोरे आथे, मोला सुरता तोरे आथे प्रभु, मोला सुरता तोरे आथे। हरियर डोंगरी करिया बादर, हरियर डोंगरी करिया बादर, पाँख म अंजोर चतराथे, मोला सुरता तोरे आथे प्रभु, मोला सुरता तोरे आथे, मोला सुरता तोरे आथे प्रभु, मोला सुरता तोरे आथे, मोला सुरता तोरे आथे प्रभु, मोला सुरता तोरे आथे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, ये जीवन के बारे में कोई नहीं बता सके, जन्म के बारे में कोई नहीं बता सके, मरण के बारे में कोई नहीं बता सके। बिहाव के बारे में बताथे दुनिया, ए दिन चुलमाटी हे, है ना, ए तारीख के मड़वा हे, अउ ए दिन मायन हे, ए दिन बरात जाही, ए दिन वापस आही। बिहाव के बारे में दुनिया बताथे, अउ ओकरे कारड ह पहिली ले घलो छपथे, 15 महीना दिन पहिली छप जथे, कारड बंटा घलो जथे, लेकिन दू ठन कारड पहिली नइ छपे। कोनो पहिली अपन सियनहा के दसगात कारड एडवांस में कोन छपवा के राखही गा? ये काय सीताराम? अरे वो बबा के नाम से छपवा के राखे हंव। आदमी जब यहाँ से विदाई होथे, हाँ, तेकर बाद कारड छपथे। अब वो चाहे काठी के दिन छपे, चाहे तीज नहावन के दिन छपे, लेकिन जीव के जाए के बाद कारड छपथे। ये बात ल मैं गुणा भाग करथंव भैया, है ना, कि न तो छट्ठी के कारड पहिली छपे, न दसगात के कारड पहिली छपे। काबर ओला कोई जानबे नहीं करे, ककरो बारे में पूछबे न, सियनहा कइसना हे, अंतिम सांस चलत हे, त आज भी अंतिम नहीं होय। कोन जानही ओकर अंतिम सांस ल गा? अंतिम सांस चलत रहिथे। अरे भैया, जन्म के बारे में भगवान जानथे, मरण के बारे में भगवान जानथे। काबर जीवन अउ मरण भगवान के हाथ में हे। हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि हाथ। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। भयंकर विचित्र विचित्र बात हे गा। तो जन्म जेकर होय हे तेकर मरण तय हे, वो फिक्स हे। आय तेन बिल्कुल एक न एक दिन जाही, लेकिन ओकर बर बिहाव होई जाही, ये कोई जरूरी नहीं हे। कतको दुर्घटना के शिकार हो जाथे। बता कितना विचित्र बात हे, जेकर कारड पहिली छपथे तेकरे कोई गारंटी नहीं रहे। वो कारड छपाए छपाए रह जाथे, घटना दुर्घटना के शिकार हो जाथे। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। उठ ले, उठ ले, वो हो गया। श्री रामचंद्र की जय। हो गए। लाख चाहे इंसान तो पर भी कुछ न होता है, संसार में वही होता है प्यारे, जो मंजूरे खुदा होता है। हकीकत में राजा दशरथ जिद पकड़े रिहिसे कि जीहंव ते राम बर, मरिहंव ते राम बर। नैमिषारण्य में इही बात ल भगवान राम करा बोले रिहिसे, राजा मनु के रूप में राजा दशरथ ह। पानी बिना मछरी नइ जिए, मनी बिना मनिहार नइ जिए, दोनों बात दिल के गहराई से बोलिस अउ दोनों वाक्य राजा दशरथ के जिंदगी में उतर गे। विश्वामित्र जब आके राम लक्ष्मण ल लेगिस, तो मनी बिना मनिहार सांप बरोबर राजा दशरथ राम बिना दिन ल गुजारे रिहिस। अउ जब राम लक्ष्मण सीता तीनों मूर्ति 14 साल बनवास निकल गे, तो पानी बिना मछरी सही राम बिना राजा दशरथ अपन प्राण ल त्याग दिस, जीवन ओकर सफल हो गे। ए हरे प्रेम। अउ हमन भले कहि देथन का, माखुर गंठत रिहिसे तेनो कहिथे बाजू वाले ल, तहूँ खात रहिते का, तहूँ खाए रहिते का? ये देख, तहूँ खाए रहिते का कका? तो कका काय कहत हे? माखुर ल किसे रे? तैं खवाबे त जहर ल खा दूँ। खाए नहीं हो। वो कहे के जी हो, कइसे जहर ल खा दी? प्राण के मोह बहुत होथे। कतको झन अइसे लोग कहिथे, एक दिन तो मरना हे, आजे मर जाबो त काय होही? अउ सांप कहूँ ओतके बेर खड़ा हो जाही ओकर आगू म त जिंदगी में नहीं भागे, ततका भागी हो। अरे एक दिन तो तोला मरना हे यार, अब आजे मर जाबो त काय हो जाही, कहत रहे। चाबही तहन मर जाबे तैं, सकला बटरा जाबे। तो कहना कुछ, करना कुछ। 10 काठा धान दे देते कका, भतीजा कहत हे, 10 काठा धान दे देते का, बीजहा खंग गे, नांगर उहाँ शुरू हो गे, खेत में चलत हे, 10 काठा धान दे देते। तो कका काय कहत हे, धान किधर? अरे तोर बर जान हाजिर हे रे, जान हाजिर हे, नहीं देगा। हाँ, आरती करत करत दुनिया बोलथे, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। हाँ, क्या लागे है मोर। ओकरे करा चंदा मांग तो 100 रुपया नहीं दे वो। भगवाने बर मांगबे तब। भले आरती सबके सामने में कह दी तो उसने, जो कुछ है सब तो। तेरा तुझको सौंपता, वो कहना अलग होथे सियान। अउ कई ठन जगह में देखे हंव, आरती जब घूमथे भगवान के ना, तो चिथरा चिथरा नोट ल घलो चघाए रहिथे गा। जे नोट मन नहीं चलत रहय, आखिरी में हिसाब पाथंव मैं, आखिरी में हिसाब पाथंव, वो नहीं चले तेने नोट मन उही में रहिथे, अउ उही डार घलो देथे, अउ उही में बने बने हेर घलो लेथे। काय करबे ते? लखन श्री रामचंद्र की जय। माने 2 रुपया डारही या 5 रुपया डारही अउ 4 रुपया ओमा के हेर लेथे। बने बने ले 1 रुपया चघाए के, जबकि एको पैसा नहीं चलाए हो। लखन श्री रामचंद्र की जय। कई झन मन लइका मन मजाक घलो कर देथे, नकली नोट ल घलो चघा देथे। एक जगह 50 रुपया के नकली नोट ल चघाए रहा। अउ घर में जाके बता घलो दिस अपन दादा ल, हमन आरती म 50 रुपया के नकली नोट ल चढ़ाएन दादा, तो ओकर दादा ईमानदारी से मोला 50 रुपया देच बर आय रिहिस बिहनिया के। लखन श्री रामचंद्र की जय। तो जतका परे डरे हे, गिरे हपटे हे, कलकिथवा टाइप के हे, तेमन कहाँ चलथे? तो ओमन सब भगवान के दरबार में चलथे। हाँ, बहुत ठोकरें खाया हूँ इस झूठी जगत के प्यार पर, इसीलिए हे दीन बंधु आया हूँ तुम्हारे द्वार द्वार पर। ओकरे सेती आरती घूमत जइसे तुही म चल जथे। काबर सबो ठेला म मैं मार खाए हंव प्रभु, ठोकर खाए हंव, एकर सेती तोरे करा आए हंव। वो आरती घुमावत हे, तेनो देखथे, तेनो नहीं कहाय, ये तीसरा हे, दूसरा दिन नहीं कहाय। लखन श्री रामचंद्र की जय। सब ल भगवान हृदय से लगा लेथे। राजा दशरथ के मृत्यु हो गे सियान। अयोध्या वासी मन के का हाल रिहिस हे? राम निकल गे तो जान ले प्राण निकल गे। अयोध्या मरघटिया बन गे। अयोध्या वाले मन भूत प्रेत बरोबर हो गे। सरयू नदी में देखते तो लहरा नहीं उठे, तरंग उमंग नहीं उठे। पेड़ पौधा ल देखते तो कुम्हला गे, नार बियान ल देखते तो अइला गे, अउ बगीचा के फूल फुलवारी देखते तो मुरझा गे। बच्चे कहते थे चीख चीख, जा रहे हमारे राम का। ये अयोध्या वाले मन के हाल हे। बूढ़े माथों को ठोंक ठोंक कहते थे अब आराम का। तोते बोले ले चलो हमें उस जगह जहाँ जाते हो तुम। मैनाएं बोली हमें छोड़, हे राम कहाँ जाते हो तुम। गायें भैंसें डकरा उठी, हाथी हथनी चिंघाड़ उठे। चकवा चकवी कोयल कौवे, सब सीताराम पुकार उठे। पतझड़ सी आ गई बागों में, बेलें बिजवे मुरझाए हैं। तुलसी दल कदली फल सूखे, कलियां बूटे कुम्हलाए हैं। तालाब हौज बावली कुएं, सब नहर नदियां सूख गई। बच्चे वाली माँओं की भी उस समय छातियां सूख गई। चांद से मुखड़े देख के दुखड़े, राम लखन बन चले। चांद से मुखड़े देख के दुखड़े, राम लखन बन चले। चांद से मुखड़े देख के दुखड़े, राम लखन बन चले। चांद से मुखड़े देख के दुखड़े, राम लखन बन चले। जाते जाते ये तो बता जा। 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 हम जिएंगे किसके लिए? चांद से मुखड़े देख के दुखड़े, राम लखन बन चले। चांद से मुखड़े देख के दुखड़े, राम लखन बन चले। तापस वेश विशेष उदासी, राम भजो सिया रामा। 14 बरस राम बनवासी, राम हो सिया रामा। जाते जाते ये तो बता जा। जाते जाते ये तो बता जा। हम जिएंगे किसके लिए? चांद से मुखड़े देख के दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देख के दुखड़े, राम लखन बन चल दिए। राम लखन बन चल दिए। राम लखन बन चल दिए। रथ के घोड़ा मन घलो रोए हें गा। रथ हाँकेउ हे राम तन, हेरि हेरि हिय नाहि। अपन आप ला घोड़ा मन घलो धिक्कारे। जीते जियत राम के विरह में, जीते जियत अयोध्या जाथन, न दाना सुहाही, न पानी सुहाही, न जिनगानी सुहाही। 14 साल ले अस्तबल में, अंधियारी कोठरी में परे रहिबो। राम सीता के संग में जाए रहते 14 साल बनवास, दिन भर, है ना, राम लक्ष्मण सीता तीनों मूर्ति के दर्शन करतेन, अपन आप ला धन्य बनातेन, जीवन जन्म धन्य हो जातिस हमर मन के। पता नहीं कौन दुख ला देखे खातिर बर, अउ हमन जीते जियत अयोध्या जाथन। ये रथ के घोड़ा मन कहे, इही दृश्य ल देख के सिंगवेरपुर के नर नारी मन माथा पकड़ लिन। ये राम सीता के वियोग में जानवर मन के ये हाल हे भगवान, तो माता पिता, संगी संगवारी, बाप महतारी, गुरुजन, पुरजन, परिजन मन के का दशा होही। राजा के का हाल होही, प्रजा के का हाल होही। जासु वियोग विकल पशु ऐसे, प्रजा मातु पितु जीवहि कैसे। काबर भगवान राम ह हर वर्ग ल प्राण के समान प्यारा रहिस। कौशलपुर वासी नर नारी वृद्ध अरु बाल, प्राणहु ते प्रिय लागत सब कहुँ राम कृपाल। घोड़ों पर चढ़ चढ़ रघुवंशी बाहर जिस समय निकलते थे, उस समय झुंड के झुंड लोग दर्शन के लिए उमड़ते थे। गांव घर के मन राम ल देखे बर तरसय, जहुरिया मन तो पसंद करबे करय, जवान मन घलो राम ल पसंद करय, सियान मन घलो पसंद करय, नर नारी सब कोनो राम ल प्राण के समान चाहत रहिसे। अउ इही बीच में एक झन अउ महान आत्मा रहिसे, माता कैकेयी, जेन भगवान राम ल प्राण से अधिक चाहत रहिसे। प्रेम से बोल माता कंकई की जय। यही अयोध्या कांड में लिखा है, प्राण ते अधिक। मैं सोचथंव जेन बात ल भरत बर बोलतिस, तेन बात ल सौतेला बेटा राम बर बोले हे, बहुत मया रहिस। काबर राम के सारी जिम्मेदारी कैकेयी के ऊपर म रहिस गा। कौशल्या कहाँ? कौशल्या एके पइत नहाय खोरवाय हे राम ल। हाँ, अउ एक बार के बाद दूसरिया नहाय छोड़ दे हो। कारण नहा खोरवा के बढ़िया खवा पिया के राम ल सुता दिस। नींद पर गे, अब झुलना में झूलत हे, झुलना झूल कदम के फूल। अब अपन इष्ट देवता ला, रंगनाथ ला भोग लगाए खातिर बर रंधनही खोली में गिस, मेवा मिष्ठान पकवान बनाए रिहिस तेहा। त राम उहाँ खात रहय मेवा मिष्ठान ला। माता कौशल्या कथे, लइका ल मैं उहाँ सुता के आए हंव, ये इहाँ कोन ला दिस? फेर उहाँ जाके देखिस त झूलत हे, इहाँ आके देखत हे त झेलत हे। हमर गाँव खरा गोठे का? हाँ, झेलो, झेलो। अरे, कुर्रा के कसम से नहीं पर जावे, कको भारी झेले नो। लखन सिया रामचंद्र की जय। इहाँ देखे पलना म झूलत हे, ओला मैं इसने बोलता हूँ। उहाँ पलना म झूलत हे, इहाँ आके देखे त कोपरा में बैठ के झेलत हे। एके झन लइका ल दू झन, दू झन देखत हे। एक झन ह झूलत हे, एक झन ह झेलत हे, दुनों के बीच म महतारी ह झेलावत हे। राम ह दू झन दिखे ल धलिस गे, एक एक न उही त। ओकरे सेती ओ दिन ले नहाय खोरवाना बंद। मैं तोला नहाबे नइ करंव, फेर दूसरी नहाऊं तो हो सकथे कहूं चार ठन दिखबे ते। ये तमाशा हो जाही। एक बालक है दो ठौर, समझ कुछ आता नहीं है, या कारण है कोई और, समझ कुछ आता नहीं है। बता मेरे राम, मुझे क्या हुआ है, बता मेरे राम, मुझे क्या हुआ है। ओ, प्रेम से बोल माता कौशल्या की जय। प्राण ते अधिक राम प्रिय मोरे, मंथरा करा बोले हे माता कैकेयी बोले। महाराज राधेश्याम शर्मा जी के प्रणाम करंव, उत्तर प्रदेश बरेली के रहने वाला हे। देखे तो नहीं हंव महान आत्मा ला, लेकिन ओकर लिखे रामायण के बहुत बोलथंव। मंथरा करा बोले हे, यही प्रसंग में पीली बत्ती के संकेत हो गए। यदि भरत राम सा प्यारा है, मंथरा सुन, यदि भरत राम सा प्यारा है तो राम भरत सा प्यारा है। गोदी का भरत दुलारा है तो राम नयन का तारा है। भरत बिना जी सकथंव, लेकिन राम बिना नहीं जिए सकंव। काबर? तो भरत मोर गोदी के दुलारा हे, लेकिन राम मोर आँखी के तारा हे। उही मोर आँखी हे, चिरई के जइसे पाँखी हे, जइसे बुढ़त काल के लाठी हे, अंतिम सांस के साथी हे। प्रेम से बोल माता कंकई की जय। पुनः आप सबके चरण वंदन करते हुए एक अंतिम भजन और अंतिम भजन भी गावत हंव तो प्रासंगिक हे। अउ प्रसंग सहित अक्सर गाथंव बजाथंव, हमर भैया भी अउ ज्यादा सुने हे। इहाँ तो पहली बार आए हे। जम्मो झिन पारथे गोहार बाही ले, छिन छिन आंसू के चले धार आँखी ले। जम्मो झिन पारथे गोहार बाही ले, छिन छिन आंसू के चले धार आँखी ले। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। बिरहा के रात अंधियारी, कौशलपुर के नर नारी, बिरहा अपने अपन छइहां मा धधकत धधकत हे भारी। रात अंधियारी, कौशलपुर के नर नारी, अपने अपन छइहां मा झटकत चमकत हे भारी। घर लागे मरघटिया कस, हितवा लागे भुतवा कस। मिलखी नइ मारे कौनो, ठाढ़े ठुठुआ रुखवा कस। घर लागे मरघटिया कस, हितवा लागे भुतवा कस। मिलखी नइ मारे कौनो, ठाढ़े ठुठुआ रुखवा कस। गाँव भर मनखे तभो एको झन के आरो नइ मिले। गाँव भर मनखे तभो एको झन के आरो नइ मिले। जम्मो झिन पारथे गोहार बाही ले, छिन छिन आंसू के चले धार आँखी ले। पारथे गोहार बाही ले, छिन आंसू के चले धार आँखी ले। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। नदिया के पानी अटागे, बगिया के फूल अइलागे, खोर गली में घाट घटौंदा, सरयू के सिम सिम लागे। नदिया के पानी अटागे, बगिया के फूल अइलागे। सुरता कर कर के नैना, रोवत हे पिंजरा के मैना। कब आबे मोर अंगना मा, निंदिया कलपे न पड़ैना। सुरता कर कर के नैना, रोवत हे पिंजरा के मैना। कब आबे मोर अंगना मा, निंदिया कलपे न पड़ैना। गाय गरुआ मन सुधमय कोठन चारा नइ चरै। गाय गरुआ मन सुधमय कोठन चारा नइ चरै। जम्मो झिन पारथे गोहार बाही ले, छिन छिन आंसू के चले धार आँखी ले। जम्मो झिन पारथे गोहार बाही ले, छिन छिन आंसू के चले धार आँखी ले। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोरे बिन जीबोन हे राम संग ले चल। हाथी घोड़ा अउ हिरन मन, चातक चकवा कौआ मन, सुसक सुसक सुअना पूछे, आही कब राम लखन मन। हाथी घोड़ा अउ हिरन मन, चातक चकवा कौआ मन। सुसक सुसक सुआ पूछे, आही कब राम लखन मन। नचना बंद होगे मजूर के, कब आही ओ दिन बहुर के। मर जाबोन तोर बिन प्रभु जी, ढेला कस हम घुर घुर के। नचना बंद होगे मजूर के, कब आही। ढेला कस हम घुर घुर के। बिन मुँह कान के पोसे भगवान के दर्शन बर मरे। बिन मुँह कान के पोसे भगवान के दर्शन बर मरे। दम झिन पारत गोहार बांहे ले, झिन झिन आँसू के चले धार आँखी ले। दम झिन पारत गोहार बांहे ले, झिन झिन आँसू के चले धार आँखी ले। कइसे तोर बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोर बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोर बिन जीबोन हे राम संग ले चल। कइसे तोर बिन जीबोन हे राम संग ले चल। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव। पार्वती पतिये।